और अभी तो फैशन हा जमाना है कदो। ये साइड आइहो ना एकदम जंगल झाड़ी साइड, तो एकदम जन्नत के सुकून मिलथे। ये तो गाना गा तो नहीं आए। पढ़े जाबे मोर संग? नहीं जा। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के स्वागत है आज के एक नवा ब्लॉग में। तो संगवारी हो, बहुत दिन बाद में एक्टिव आ पात हूँ, कल ले क्षमा चाहत हूँ दिल से आप मन से। तो अभी मैं अपन गांव आ चुके हूँ और अभी सीजन चलत हे महुआ के, तो डायरेक्टली हम मन महुआ बीने आ गए हन। अभी गांव आए हूँ तो बहुत दिन बाद ब्लॉग आत हूँ, कल ले तो माफ़ी चाहत हूँ सबसे पहले। तो आज दिखात हूँ कि महुआ हमर गांव गंवई एरिया में कैसे बीना जाथे। और बाकी आधा झन तो सहरिया टूरा होही, पता है मोला। तो देखो आप मन कि कैसे बीनथे महुआ, महुआ का चीज होथे। तो दिखात हन आप मन ला। और हमर महुआ पेड़ ला देखो, कतना सारा है, कतना गिरथे, का है, कतना है। तो चलो बने रहो आप मन पीछे, मोर भाई बीनत हे, देख सकत हो। और थोड़ा सा गिरे है महुआ, और अभी लइका पिचका मन संग आ चुके हैं। ये है संगवारी हो महुआ के कूचा, देख सकत हो। और ये है हमर महुआ पेड़, और गिरे है, देख सकत हो एकती थोड़ा बहुत। तो अभी बीनत हे मोर भाई, देखो देखो संगवारी हो, जब मैं ओकर इतना बड़े रहे ना, तब मैं आऊँ, लेकिन हाफ पैंट पहन के आऊँ, साफ बात बतात हूँ समझ रहे हो? और अभी तो फैशन हा जमाना है कदो नहीं। देखो फैशन हा जमाना के नया जनरेशन, न्यू जनरेशन के लइका मन आजकल जींस टॉप वाले हैं। और हम ही एक रहन जो हाफ पैंट में आज तक रथन, देखो। अच्छा, तुमको सिखा रिया है। और कतना सारा बीने हे अभी तक, आप मन ला दिखात हूँ। देखो, हमर ज़्यादा तो महुआ पेड़ नहीं है कदो, एक ठो ए रहिस हे जो टूट गिस, और ये है एक, और वो कति है एक, और बाकी बाद में दिखाबो आप मन ला आगे चल के। हाँ, क्या करता है बता दो। ये बदमाश देखो, बीने के छोड़ दुनिया भर के खिलवाड़ी करत हे। देखो कैसे बीना जाथे। तो चलो संगवारी हो, हम भी अभी बीनथन महुआ। देखो, ये हमर गंवई एरिया के महुआ, जो कि एकर से बहुत कुछ बनथे महुआ से, जो कि आप मन जानत हो, हमर गंवई एरिया वाला मन सस्ता नशा, काबर कि हमर वनांचल एरिया के मन सस्ता नशा ज़्यादा करथे, तो ओमन ज़्यादा जानथे सब। क्या बोला तूने? है ना? तो एहर दुकान में बेचाथे भी, जो कि, का बोला जाए, कतना, 35 से 40-50 के बीच एकर भाव रथे। तो अभी तो कम होही शायद तक। कतेक रुपया किलो है हमर गांव में? 25-30। 25-30 रुपया किलो है। तो दो दिन बीन दूहूँ त कम से कम कतना, 100-200 साग दाल होना नहीं। चल झूठा। 100-200 साग दाल होना। दो दिन बीन दूहूँ त देखो, अतकी स्पीड में बीने लग गे, तो जतना महुआ रहिस ना, सब खतम हो गे। ये अंग देखा ना। बाकी अभी गिरत हे यार, यहाँ के महुआ देखत तो हो आप मन, बहुत लेट। रात के थोड़ा पानी वानी गिरिस किस यार, तेकर चलते अभी ले गिरत हे टिप टप, टिप टप। महुआ गिरत हे टप। गिरत हे टप टप। एक ठो गाना बने हे ना, बस वही हाल हे। देखो, अब एकर बाद कहाँ ले जाथस सत्यम? कोन ठा ले जाथस? वो कहाँ ला बीन डारे? अब वो कहाँ के तो वो अंग के? तो चलो संगवारी हो, अभी दूसर जगह ला चलथन, कहा के तो खतम हो गिस। देखो, और मोर भाई बोलत हे कि यहाँ पास ला बीन के वो मेर जाथे, वो सामने में देखत हो ना आप मन, ओदे, वो कहला। तो अभी हम मन दूसर जगह ला जाबो और वो कहा के आप मन ला महुआ ला दिखाबो कि कतना गिरे हे तेला। बाकी देखत तो हो आप मन, बीन डारेन। और चलो अभी चलथन आगे। गाइज, हेलो गाइज का, हेलो गाइज का ना, कहाँ आपको दूँ? Hello guys, hello guys. देखो संगवारी हो, ये मोर जमाना के पेड़ रहिस हे, जो मैं सबसे पहले घर से आऊँ तो यहाँ पे आऊँ। अच्छा, जो कि ये आप मन देख सकत हो, ये इतना पूरा चैनपुर एरिया आ जाथे। तो अतना दूर ल मैं पैदल चल के आऊँ, चाहे साइकिल में आऊँ, देख सकत हो। अभी कुछ कम से कम वही 6-7 साल के बात है, जो कि मैं पास ला आऊँ बीने। और यहाँ पे एक, दो, तीन, चार, पाँच और ये छः और आधा आधा वो दोनों ला बीनथन। तो सबसे पहले कहलाऊँ और इतना ज़्यादा गिरे रहे ना कि 3-4 बजे घर जाऊँ, लेकिन आधा झन ला विश्वास भी नहीं होत हे, मोला मालूम है मोर व्यूअर मन ला। बाकी रियल बात बतात हूँ, आप मन मानो या ना मानो, आप मन के ऊपर है। बाकी बताना मोर काम है और सुनना आप मन के काम है और देखना भी आप मन के काम है। ऐसे चलो और आगे दिखाथन, अभी बीनथन, एक थोड़ा सा गिरे है, आधा बीनथन, जो कि ओ साइड दूसर झन के जमीन है और ए साइड हमारे ही वाला। तो देखो, एक आधी ले क्या? तो संगवारी हो, अभी हम मन एकरा तो महुआ बीने आ चुके हैं, देख सकत हो आप मन। और महुआ बीन के यार, ए साइड आइहो ना एकदम जंगल झाड़ी साइड, तो एकदम जन्नत के सुकून मिलथे। का ही बताऊँ, जो कि प्राकृतिक सौंदर्य, हवा खाए ले मिलथे। और घर में रहिहो ना तो जानत हो आप मन, पंखा के हवा जो कि गरम गरम चलत रहथे, और एक रहिहो ना तो एक ठो भी गर्मी नहीं लागे। साफ बात बतात हूँ आप मन, एकदम जन्नत के सुकून, जन्नत। और अभी ये महुआ गिरत हे, ओकर बाद बीन के ना एला सुखोथे, ओकर बाद एला बेच सकत हे या कुछ एकर से बनाए के योग्य रथे, जो भी कुछ बनाथे तो एकर बाद ही बनथे, सुखोए के बाद। ये कच्चा में बस सिर्फ पेड़ से गिरथे, ओकर बाद एला सुखोथे। और पेड़ के नीचे, महुआ पेड़ के नीचे ना, नीचे नदी का महुआ पेड़ के नीचे ना आप मन जो कि रात के बचे हुए खाना ला सुबह टाइम खाइहो न, त एकदम का ही बताऊँ, एकदम अलग फील आथे बीने के। भूख नहीं लगे, ओकर बाद आप मन महुआ बीन सकत हो, एकदम भूख प्यास सब मिट जाथे। तो आप मन ज़्यादा से ज़्यादा जो भी महुआ बीनथो, वो मन जानत हो यार का करना है, का नहीं करना है। बाकी बासी खा के आप मन आओ और महुआ बीनो, चाहे का आप मन ले आनो महुआ पेड़ के नीचे में, फिर आप मन महुआ बीन सकत हो, एकदम जन्नत के सुकून मिलथे। हम तो खा के आए हैं अभी, तो देखत हो आप मन, एकदम नाश्ता नहीं करे हन, डायरेक्ट बासी खाए हन और आए हन। कि ये नहीं कि महेश्वर राठिया बासी नहीं खाए, सब ठीक है ना। चलो देखो आगे पीछे बीनथे महुआ तेला दिखा। तो संगवारी हो, अभी बीन के सक डाले हन। और देखो कतना सारा बीन समझ रहे हो? समझ रहे हो आप? तो अभी हमन घर जात हन, बाकी लइका पानी प्यास लगत हे बोलत हे, तेकर चलते घर जात हन। देखो पानी प्यास होता है दाऊ। देखो, और वैसे अभी एमन के बड़े दीदी भी आ गिस, देखो। और चलो, अभी पानी वानी पी, ओकर बाद घर जाबो, घर के कुछ कुछ काम करे ला लागबो। तो देखो तो बदमाश मन ला। ले दो गाना गा तो। नहीं आए? पढ़े जावे मोर संग? नहीं जात? काबर? नहीं जास? ट्रेन चढ़े जावे? अभी को मैं हैं? हमारे रोड में तो ट्रेन के पटरी नहीं है। तो मैं वो ट्रेन में जाता हूँ, ये जाता हूँ खसिया रायगढ़। तो संगवारी हो, मउहा बीन के हमर हाथ पैर ला धो के ये मेर धोबो, देख सकत हो आप मन। ये हमर जमाना के तालाब है, जो कि दर्री मुड़ा बोलथे ना, दर्री मुड़ा। देखो यहाँ कमल फूल खिलथे और ये देखो का हाथ पैर धो के चलथन। और यहाँ भूत भी है बोलथे। यहाँ एक दो झन ला भूत भी पकड़ चुके हैं। तो हम ला तो ऐसी बात नो है, जो यहाँ पखरा और कमल फूल वगैरह तोड़थे, वो कति बीच बुचाई में रहथे, तेमन ला पकड़थे भूत। इतने सारे ताले। बाकी अभी नहीं है भूत, पहले रहिस हे, है ना। तो हाथ पैर ला धोथन अभी, देखो यहाँ नहाथे भी, एकदम शुद्ध पानी। और वो एक पेड़ ये हमर है, जो कि कहा दीदी बीनत हे हमर, वो देखो। और एक अभी गिरत हे, देखो महुआ। बाकी हमर गांव पहुंच चुके हन, आप मन देख सकत हो हमर गांव। तो चलो अभी चलथन घर। देखो संगवारी हो, गांव के रद्दा किसे रथे, रद्दा मतलब रास्ता। मोर गांव के रद्दा गड़बड़ हे। ये देखो हमर गांव के रास्ता, और ये है हमर गांव के बस्ती। और ये ला तो आप मन जानत हो, गौरा वाला वीडियो में देखे हो ना, देवराज हमर गांव के। तो चलथन अभी ये मा हमर घर। मोर गांव के रद्दा गड़बड़ हे, डबरा ढिबरा वो अड़बड़ हे। गिट्टी पखरा के मारे जम्मो रद्दा खड़बड़ खड़बड़। तो अभी हमन नहाए आ चुके हन हमर बोर कना, देख सकत हमर बोर। ये देखो पानी चलत हे और ये कति धान वान लगे हे दो फसली और एक कति उरिद, देख सकत हो आप मन। ये है हमर बोर, वो दे पूरा वहाँ से लेके यहाँ तक। तो आज के ब्लॉग में आप मन देखो कि जब भी मैं गाँव में रहता हूँ तो डेली लाइफ स्टाइल, बाकी आप मन जानत हो मोर ड्यूटी का है का नहीं, तेला आप मन हर चीज़ तो शेयर कर चुके हो। बाकी बहुत जल्दी मिलबो संगवारी हो एक नवा वीडियो के साथ में। तब तक बर अपन मया दुलार आशीर्वाद बनाए रखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।